പുരാ ഹയഗ്രീവ മഹാസുരേണ ഷഷ്ടാന്തര അന്തോദ്യതകാണ്ഡകൽപേ നിദ്രോന്മുഖ ബ്രഹ്മമുഖാദ് ഹൃദേഷു വേദേഷു അതിൽസഹ കില മത്സ്യരൂപം. പുരാ ഹയഗ്രീവ മഹാസുരേണ ഷഷ്ടാന്തരാന്തോദ്യതകാണ്ഡകൽപേ നിദ്രോന്മുഖ ബ്രഹ്മമുഖാദ് ഹൃദേഷു വേദേഷ്വദിൽസ കില മത്സ്യരൂപം. സത്യവ്രതസ്യ ദ്രമിളാദിഭർത്തുഃ നദീജലേ തർപ്പയതഃ തദാനീം കരാഞ്ജലൗ സഞ്ജ്വലിതാകൃതിഃ ത്വം അദൃശ്യതാഃ കശ്ചന ബാലമീനഃ. സത്യവ്രതസ്യ ദ്രമിളാദിഭർത്തുഃ നദീജലേ തർപ്പയതസ്തദാനീം കരാഞ്ജലൗ സഞ്ജ്വലിതാകൃതിസ്ത്വം അദൃശ്യതാ കശ്ചന ബാലമീനഃ. ക്ഷിപ്തം ജലേ ത്വാം സകിതം വിലോക്യ നിന്യേ അംബുപാത്രേണ മുനിഃ സ്വഗേഹം സ്വൽപൈഃ അഹോഭിഃ കലശീം ച കൂപം വാപീം സരഃ ച ആനശിഷേ വിഭോ ത്വം. ക്ഷിപ്തം ജലേ ത്വാം സകിതം വിലോക്യ നിന്യേംബുപാത്രേണ മുനിഃ സ്വഗേഹം സ്വൽപൈഃ അഹോഭിഃ കലശീം ച കൂപം വാപീം സരശ്ചാനശിഷേ വിഭോ ത്വം. യോഗ പ്രഭാവാദ് ഭവത് ആജ്ഞയാ ഏവ ഭവദാജ്ഞയൈവ നീതഃ തതഃ ത്വം നീതസ്തതസ്ത്വം മുനിനാ പയോധിം പൃഷ്ടഃ അമുനാ പൃഷ്ടോ മുനാ കൽപ്പ ദിദൃക്ഷും ഏനം കൽപ്പദിദൃക്ഷുമേനം സപ്ത അഹം ആസ്വ ഇതി സപ്താഹമാസ്വ ഇതി സപ്താഹമാസ്വേതി വദൻ ആയാസീഹി വദന്നയാസി. യോഗപ്രഭാവാദ് ഭവദാജ്ഞയൈവ നീതസ്തതസ്ത്വം മുനിനാ പയോധിം പൃഷ്ടോ മുനാ കൽപ്പദിദൃക്ഷുമേനം സപ്താഹമാസ്വേതി വദന്നയാസി. പ്രാപ്തേ ത്വദ് ഉക്തേ അഹനി വാരിധാര പരിപ്ലുതേ ഭൂമിതലേ മുനീന്ദ്രഃ സപ്തർഷിഭിഃ സാർദ്ധം അപാര വാരിണി ഉദ്ഗൂർണമാനഃ ശരണം യയൗ ത്വാം. പ്രാപ്തേ ത്വദുക്തേ അഹനി വാരിധാര
परिप्लुते भूमितले मुनीन्द्र सप्तर्षिभिः सार्धमपारवारिणि उद्घूर्णमान शरणं ययौ त्वाम् धरां त्वद् आदेशकरीम् अवाप्ताम् त्वदादेशकरीमवाप्ताम् नौरूपिणीम् आरुरुः तदा ते नौरूपिणीमारुरुः तदा ते तद् कम्बकम्ब्रेषु च तेषु भूयः त्वम् अम्बुदेः आविरभूः महीयान् धरां त्वदादेशकरीम् अवाप्ताम् नौरूपिणीमारुरुः तदा ते तत्कम्बकम्ब्रेषु जतेषु भूया त्वमम्बुदे आविरभूमहीयान् शशाकृतिम् योजनलक्षदीर्घाम् ददानम् उच्चैः सरतेजसं त्वाम् ददानम् उच्चैः सरतेजसं त्वाम् निरीच्य तुष्टा मुनयः त्वद् उक्त्या मुनयस्त्वदुक्त्या त्वद् उत्तुङ्गशृङ्गे तरणिं बबन्धुः शशाकृतिं योजनलक्षदीर्घाम् ददानमुच्चैः सरतेजसं त्वाम् निरीच्य तुष्टा मुनयस्त्वदुक्त्या त्वत्तुङ्गशृङ्गे तरणिं बबन्धो आगृष्टनौगः मुनिमण्डलाय प्रदर्शयन् विश्वजगद्विभागान् संस्तूयमानः नृवरेण तेन ज्ञानं परं च उपदिशन् आचारी ज्ञानं परं चोपदिशन्नचारी आगृष्टनौगो मुनिमण्डलाय प्रदर्शयन् विश्वजगद्विभागान् संस्तूयमानो नृवरेण तेन ज्ञानं परं चोपदिशन्नचारी कल्पावधौ सप्त मुनीन् पुरोवद प्रस्थाप्य सत्यव्रत भूमिभं तं वैवस्वताख्यं मनुम् आदधानः मनुमाददान क्रोधाद् हयग्रीवम् अभिद्रुतः अभूः क्रोधादयग्रीवमभिद्रुतोऽभू कल्पावधौ सप्तमुनीन् पुरोवत् प्रस्थाप्य सत्यव्रतभूमिभं तं वैवस्वताख्यं मनुमाददान क्रोधाद् हयग्रीवमभिद्रुतोऽभू तुंग शृंग छद वक्षसं तं स्वतुंग शृंग छद वक्षसं तं निपात्य दैत्यं निगमान् गृहीत्वा विरिञ्जये प्रीतहृदे ददानः प्रभञ्जन प्रभञ्जनाघारपदे प्रभायाः स्वतुङ्गशृङ्गच्छदवक्षसं तं निपात्य दैत्यं निगमान् गृहीत्वा
विरिञ्जये प्रीतहृदे ददाना प्रपञ्चनागारपते प्रभाया